संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला उदाहरण क्रमांक 5 ला हल करके दिखाहूँ। ठीक है, उदाहरण क्रमांक 5 का बोलथे, ये समीकरण ला हमन ला हल करे बर बोलथे। समीकरण दे हे, समीकरण हल कीजिए करके ह हमन ला बोलथे। ठीक है, तो संगवारी हो, ये समीकरण ला हमन दो प्रकार से हल कर सकत हन। मैं आप मन ला दोनों प्रकार से हल करके दिखाहूँ अउ ओकर बाद हमन हा उत्तर के जांच भी करबो। ठीक है, तो समीकरण ला हल करे बर ए मेर लिखना है हल। ठीक है, हल लिखे के बाद लिखबो, दिया गया समीकरण निम्नलिखित है। ठीक है, तो मैं लिख देथन, दिया गया समीकरण निम्नलिखित है। ठीक है, तो ये समीकरण ला लिख देथन जो दे हवय 2/5 अउ x धन 10 बराबर 2x धन 3। ठीक है, तो संगवारी हो, ये जो 5 हवय वो ह पूरा सब बर हवय। ठीक है, मतलब सब के बटे म 5 हवय। अउ 5 काबर हवय बोलत हन, काबर ये एकर बीच म गुणा होवत हे। ठीक है, यदि ये मेर धन अउ ऋण या कुछ भी चिन्ह रहितिस, धन ऋण के चिन्ह रहितिस, तब बोलतेन कि 5 ह सिर्फ 2 के हर म हवय। ठीक है, लेकिन ये मेर गुणा के चिन्ह हवय। ठीक है, 2 अउ ये कोष्टक के अंदर जो संख्या हवय उनकर बीच म गुणा होवत हे, एकर सेती हमन बोलत हन कि ये 5 ह का हवय, ये सब संख्या के हर म हवय। ठीक, अब हमन का कर सकत हन, हमन ला ये x के मान ज्ञात करना है। ठीक है, तो का करथन, एमा वितरण नियम लगा देथन। वितरण नियम का होथे, जैसे कोई संख्या कोष्टक के बाहर है, है ना, अउ एती बर जैसे हमन ला b धन c ऐसे दे, ठीक है, तो का होथे, a के गुणा ह पहली b मेर होथे, ओकर बाद धन चिन्ह, ओकर बाद ये a के गुणा ह काकर मेर हो जही, c मेरा। ठीक है, त a के जगह म का हवय हमर मेरा, 2 हवय, है ना, अउ b के जगह म x हवय, c के जगह म 10 हवय। ठीक है, तो जब एला गुणा करबो तो 2 गुणा x होही, अउ वैसने यह 2 गुणा 10 होही। ठीक, तो एमा वितरण नियम लगाबो तो ऊपर म 2 गुणा x धन 2 गुणा 10। ठीक है, अब हाँ, तो अब ये 5 ला मैं हटाना चाहत हूँ, काबर, मोला तो x के मान ज्ञात करना है, तो ये 5 ला पहली हटाथन, तो 5 के एती बर का होवत हे, भाग होवत हे, तो ए पार आके का होही, वो ह ये संख्या मन मेरा गुणा हो जही। ठीक है, ये प्रकार से, है ना। अब ये 2x के गुणा होही तो 2x, 2 अउ 10 के गुणा होही तो 10 दूनी 20। ठीक है, एमा भी हमन वितरण नियम लगाबो तो 5 के गुणा होही 2x मेरा, ओकर बाद 5 के गुणा होही 3 मेरा। ठीक है, अब ये 2x के 2x, 20 के 20, अब एला देखव, 5 दूनी कतका होगे, 5 दूनी होगे ह 10, अउ x के x। ठीक है, ए ह 5 तिया कतका होगे, 15। ठीक, अब संगवारी हो, हमन का करबो, ए मेरा आप मन लिख दहा, ये लाइन में लिख दहा तो ज्यादा आप मन ला समझे म आसानी होही। ठीक है, ए मर भी वितरण नियम उपयोग होइच, वितरण नियम से। ठीक है, काबर ये वाला लाइन हा आ हे, एला हमन हल करे हन। ठीक है, अउ एमा भी लिखा आप मन हा वितरण नियम से। ठीक है, एमा का होइस हे, ये वाला लाइन ला हल करके ये वाला लाइन प्राप्त करें वितरण नियम से। ठीक, अब अब का करबो, अब जो सजातीय पद हे, सजातीय पद कहे के मतलब हे, जैसे ये x हवय एमा, x यहू म हवय, त एला हमन एक तरफ लिखथन। ठीक है, त ये 2x होगे, ठीक, ये 10x धन म हे, एला ए पार लाबो तो का होही, धन के पक्षांतर ऋण 10x, ठीक। अब ए पार का बचिस, ए पार बचिस 15, वो का हवय, धन 15 हे, ठीक है। अउ एती बर का हवय, 20, तो 20 ह जब ओ पार जाही तो धन के पक्षांतर ऋण, है ना, अउ 20 के 20, ठीक। अब ए मेर मैं लिख देत हूँ पक्षांतर करने पर, ठीक है। काकर काकर पक्षांतर करेन, 10x ला ए पार आएन, ऋण 10x बन गे, 20 ला ओ पार ले गेन तो ऋण 20 बन गे, ठीक है। अब ये धन है तो धन अउ ऋण हमेशा घटथे, चिन्ह हमेशा बड़े संख्या के लगथे। तो बड़े संख्या में का हरे, 10 है, तो वो का हवय, ऋण, एकर सेती ऋण लगाबो। अब 10x मा 2x ला घटाओ तो कतका आही, 8x, ठीक है। अब एला देखव, धन अउ ऋण हमेशा घटथे, चिन्ह हमेशा बड़े संख्या के लगथे। बड़े संख्या कोन हे, 20, तो 20 म का चीज के चिन्ह हे, ऋण के, ठीक। अब 20 म 15 घटाओ तो कतका मिलही, 5, ठीक है। हाँ, अब संगवारी हो, अब हमन ला का करना है, ये x के मान ज्ञात करना है। काबर कोई भी समीकरण म हमन चर राशि के मान ज्ञात करथन, अउ जो चर राशि के मान रहिथे उही ह समीकरण के हल रहिथे, ठीक। तो x के मान ज्ञात करना है तो ये 8 ला हटाए बर पड़ही, ठीक है, ये 8 ला हटाए ला पड़ही, ठीक है। तो येला ऐसे लिख देता हूं मैं, ठीक है। इकर बीच में गुणा होवत हे, तो पूरा ऋण 8 ला हमन ओ पार लेके जाबो, ठीक है। तो ए मेर थोड़ा से समझे के प्रयास करहू, ये ऋण 8 हा x मेर गुणा हवय, ठीक है, जुड़त नहीं है, गुणा हवय। एकर सेती जब ये ऋण 8 हा ए पार जाही तो वो का हो जाही, ऋण 5 मेर जाके वो भाग हो जाही, ठीक है। तो संगवारी हो, ये x के मान हमन ला मिलिस ऋण 5 बटे ऋण 8, ठीक। ए मेर आप मन लिख दहा, पक्षांतर करने पर, काकर पक्षांतर करेन, ये ऋण 8 जो x मेर गुणा होवत रहिस हे, ओला पक्षांतर करेन तो गुणा के पक्षांतर हो गए, ए पार आके भाग, ठीक। अब थोड़ा से आप मन ला अउ मैं समझात हूं कि ये का हरे, x हरे, ठीक है, x हरे, ये बराबर के चिन्ह हरे, ठीक है। तो जब येला आप मन हल करहू, ठीक है, जब 5 में आप मन 8 के भाग देहू तो का होथे, कोई भी ऋणात्मक संख्या में आप मन ऋणात्मक संख्या के भाग देहू तो जो उत्तर आही वो हमेशा धनात्मक में आही, ठीक है। तो एकर भाग ला ना देके हमन केवल चिन्ह बस ला एकर लिख देथन कि ये दोनों ऋणात्मक संख्या, जब कोई ऋणात्मक संख्या में ऋणात्मक संख्या के भाग देबो तो उत्तर आही धनात्मक में, ठीक है। तो एमे लिख दे 5, एमे लिख दे 8, ठीक। चाहो तो धन संख्या ला लिखे के जरूरत नहीं होवय, चिन्ह ला दर्शाए के जरूरत नहीं होवय धन के। तो संगवारी हो, ये आप मन के उत्तर रहिस x के मान 5 बटे 8, ठीक है। एक बहुत ही छोटे विधि से आप मन ला बताए के प्रयास करेंव। पुस्तक में आप मन के बहुत बड़े विधि दिए हुए हवय, एकर बाद हमन वो विधि ला भी देखबो, ठीक। तो बेहतर हवय एक बार अच्छा से समझा दऊं। ये समीकरण दे रहिस हे, ठीक है, हल करे बोले रहिस हे, मतलब x के मान ज्ञात करना है, ठीक, चर राशि के। लिखेन, दिया गया समीकरण निम्नलिखित है, ठीक, समीकरण दे रहिस हे, ओला लिख देन। और मैं आप मन ला बताएं कि ये मेर जब गुणा के चिन्ह हवय तो ये 5 ह का हवय, ये सब बर लागू होथे, तो ये सब बर लागू हवय, ठीक है। x के मान ज्ञात करना रहिस हे, 5 ला भेज देन ए पार, भाग होत रहिस हे, एती आके होगे गुणा, ठीक है। एमेर आप मन लिख सकत हव अलग से, पक्षांतर करने पर। काकर पक्षांतर होए हे मेर? 5 के पक्षांतर होए हे, ये पार रहिस हे तेन ये पार आगे, ठीक। अब वितरण नियम ला लगाएन हमन हा एमा, एला हल करेन तो 2 के गुणा x मेर होइस, तो 2 के गुणा x मेर, और 2 के गुणा 10 मेर होही तो 2 के गुणा 10 मेर, ठीक है। अब एला तो पक्षांतर करके ले आएन ओ पार, ओकर बाद एला लिख देन, ठीक है। भाग के पक्षांतर हो गए, एती आके गुणा। ए मेर लिखेन वितरण नियम से, काबर ये वाला जो लाइन हवय ओला हमन वितरण नियम से हल करेन, है ना, अउ साथ ही पक्षांतर करेन ये 5 के, ठीक। अब 2 के गुणा x मेर होइस तो 2x, 2 के गुणा 10 मेर होही तो 2 दहम 20, ठीक। अब इहू मेर वितरण नियम लागू होही, 5 के गुणा पहली 2x मेर होही अउ 5 के गुणा 3 मेर होही, ठीक है। तो वितरण नियम ले एला हल करेन। अब ये लाइन ला अइसने लिख देन। अब 5 दूनी कतका होगे? 10x, 5 तिया कतका होगे? 15, ठीक। अब का करेन हमन हा, सजातीय राशि ला एक डहर लिखेन, तो x x वाला पद ला एक तरफ अउ जो बिना x वाला है ओला एक तरफ। तो पक्षांतर के प्रक्रिया होइस, धन 10x ए पार आके ऋण 10x होगे अउ धन 20 ए पार जाके ऋण 20 बन गे, ठीक है। अब जब घटाएन तो 10x में से जब 2x घटिस तो ऋण 8x मिलिस। ऋण काबर मिलिस? काबर धन अउ ऋण हमेशा घटथे, चिन्ह हमेशा बड़े संख्या के लगथे, तो ये मेर ऋण, ठीक। बड़े संख्या में ऋण हवय, एकर सेती एमे ऋण लगा देन, ठीक। अब उसने बड़े संख्या 20 हवय मेर, तो ऋण आगे, अउ 20 में 15 घटिस तो 5 मिलिस, ठीक। अब संगवारी हो, ये 8x, ऋण 8x रहिस हे, तो ऋण 8 के का होवत हे? x मेर गुणा, तो ऋण 8 ला पक्षांतर कर देन ए पार, तो आके होगे ओहा भाग, तभे लिखेन पक्षांतर करने पर। ए पार का बचिस? x, ठीक। अउ हमन जानथन कि कोई भी ऋणात्मक संख्या में ऋणात्मक संख्या के भाग देबे तो उत्तर धनात्मक में आथे। तो कोई भी ऋणात्मक संख्या में ऋणात्मक संख्या के भाग देबे तो उत्तर आही धनात्मक में, एकर सेती ऋण के चिन्ह ऊपर अउ नीचे दोनों ले हटा देन, ठीक। तो संगवारी हो, ये ह आप मन के x के मान निकले हे, ठीक। ये एक छोटे से विधि से आप मन ला बताए के प्रयास करेंव। अब संगवारी हो, आप मन के जो पुस्तक में दे हवय, वो विधि से मैं आप मन ला हल करके दिखात हूँ। तो संगवारी हो, जब दूसरा विधि से हल करहू तो आप मन ला फिर से लिखना है, हल दिया गया समीकरण निम्नलिखित है, ठीक है। तो जो समीकरण दे हवय, वोला आप मन ला लिखना है 2/5, ओकर बाद x धन 10, ओकर बाद दे हमन ला 2x धन 3, ठीक है। अब ये का होवत हे? कोष्टक के अंदर के संख्या मेर इकर गुणा होवत हे, ठीक है। तो वितरण नियम से हमन का कर देबो? गुणा कर देबो। तो पहली 2/5 के गुणा होही x मेर, ठीक है। ओकर बाद धन के चिन्ह है, ओकर बाद फिर से 2/5 के गुणा होही ये 10 मेर, ठीक है। एती बर ला लिख दव आप मन जैसे है, है ना। ए मेर आप मन लिख दहा वितरण नियम से, ठीक है। का करेन हमन? वितरण नियम से ये पार ला का करेन? हल करेन, ठीक है। अब चलो गुणा करथन, तो एकर हर म कुछ नहीं है तो लिख दव 1, और एकर हर म भी कुछ नहीं है तो लिख दव 1, ठीक है। 2 के गुणा x मेर होइस तो वो हो गए 2x, और 5 के गुणा 1 मेर होइस तो 5, ठीक है। धन के चिन्ह है, लगा दव। 2 के गुणा 10 मेर होइस तो 2 दहाम 20, 5 के गुणा ये 1 मेर होइस तो 5 एकम 5, ठीक है। अब एती बर का है? 2x धन 3, ठीक। हाँ, अब संगवारी हो देखव, एकर हर ह बराबर हवय, ठीक। हर बराबर हवय तो एला एक बार लिखबो, ठीक। तो एला इसे लिख देथन 2x धन 20 बटे 5, ठीक है। एती बर का है? 2x धन 3, ठीक है। अब ये देखव, 5 के ए पार का होवत हे? भाग, एला ओ पार भेज देथन, ठीक है। तो का होही? 2x धन 20 ह बचही, अउ ए पार 5 ह, ए पार भाग होवत हे, ए पार हो जही ये संख्या मन मेर एकर गुणा, ठीक। अब आगे बढ़थन तो एती का है? 2x धन 20 हवय, ठीक है। वितरण नियम फेर से लगाओ, 5 के गुणा होही 2x मेर, ठीक है। ओकर बाद धन के चिन्ह है, ओकर बाद 5 के गुणा होही 3 मेर, ठीक है। ए मेर लिख दहा वितरण नियम से, ठीक है। वितरण नियम का होथे, एक बार बेहतर होही बता दौं, ठीक है। जैसे कोई भी संख्या a हवय, ठीक, ओकर गुणा अंदर के कोई संख्या मन मेर होही, ठीक है। तो का होथे, a के गुणा ह b मेर होथे, फिर ये धन चिन्ह के उपयोग होही, या ऋण दे रही तो ऋण लिखा, ओकर बाद ये एकर गुणा C मेर होही, ठीक है। A के गुणा B मेर धन A के गुणा C मेर, ठीक है। तो संगवारी हो, ये होथे वितरण नियम, ठीक। तो उही नियम से हमन एला हल करत हन, है ना। ये दे 5 के गुणा पहली 2x मेर करेन और 5 के गुणा तहाँ ले 3 मेर करेन, ठीक। आगे बढ़थन। अब संगवारी हो, ए पार के ला लिख देथन। ए पार का हवय? 2x धन 20 हवय, ठीक है, बराबर एकर गुणा होही 5 दूनी, ठीक है। 5 के गुणा 2 मेर कर दव, 5 दूनी कतका हो गए? 10। अब ये x हवय तो ये मेर x, ठीक है, धन के चिन्ह है, धन के चिन्ह लिख दव। 5 तिया कतका हो गए हा? 15, ठीक है। अब जो पहला विधि म करे रहेन उही प्रक्रिया ला करबो, ठीक है। तो चलो सजातीय पद ला एक तरफ लिखव, x x वाला मन ला, तो एती 2x है, एती धन म है 10x, तो ए पार आइच, ए पार बन गए ऋण 10x, ठीक। अब ये ए पार का है? 15 हवय, धन 15, ये 20 ला ओ पार भेजेन तो का बनिच ओहा? ऋण 20। काबर? धन के पक्षांतर ऋण, ए मेर लिख दहा पक्षांतर करने पर, ठीक है। काकर काकर पक्षांतर होय हवय? 10x ला ए पार लाएन तो ऋण बन गे और 20 ला ओ पार लेगेन तो ओहा ऋण 20 बन गे, ठीक। अब धन और ऋण हमेशा घटथे, चिन्ह हमेशा बड़ी संख्या के, तो 10 बड़े हे, एकर सेती ऋण, 10 म 2 घटिस तो 8, और ये x के x, ठीक है, 10x म 2x घटिस तो 8x मिल गे, ठीक। और चिन्ह के कारण हमन ला मिलिस ऋण 8x, ठीक। अब इहू धन और ऋण म बड़े संख्या कोन हवय? 20, एकर सेती ओम ऋण लगही, ठीक है, बड़े संख्या ऋणात्मक हवय, एकर सेती तो ए ऋण आइच। काबर आइच ऋण हा? धन और ऋण हमेशा घटथे, चिन्ह हमेशा बड़े संख्या के लगथे, बड़े संख्या 20 हरे, ओमा ऋण के चिन्ह लगे हे, एकर सेती ऋण लिख देन, ठीक। 20 म 15 घटाव तो मिलही हमन ला 5, ठीक है। अब ये ऋण 8 ला देखव, एकर का होत हे? X मेर गुणा, हमन ला x के मान निकालना है, तो ऋण 8 ला भेजव ओ पार, ठीक। तो ये x, एती का है? ऋण 5, अउ ये गुणा होवत हे, तो गुणा के पक्षांतर का हो जही? भाग, ठीक है। अब एमे लिख देथव मैं पक्षांतर करने पर, ठीक। पक्षांतर करेन हमन हा, ऋण 8 के मेर गुणा होत रहिसे x के साथ, पक्षांतर करेन तो गुणा के पक्षांतर हो गए भाग, ठीक। अब संगवारी हो का होथे, कोई भी ऋणात्मक संख्या म आप मन ऋणात्मक संख्या के भाग देहू तो उत्तर आथे धनात्मक म, ठीक है। तो ये x बराबर जब भी ये हल होही, है ना, ये हल होही तो उत्तर धनात्मक आही, एकर सेती एला धनात्मक म हमन दर्शा देन, ठीक है। या फिर आप मन ये चिन्ह ला नहीं भी लगाहू तब चलही, ठीक है। तो x के मान हमन ला दोनों तरीका से 5/8 मिले हवय, ठीक। तो संगवारी हो, मैं लिखत हूँ मैं, x के मान हमन ला 5/8 मिले हवय, ठीक है। अब हमन ला का करना है? उत्तर के जांच करना हवय, ठीक है। बड़ा ही आसान है, ध्यान से समझे के प्रयास करहू। यदि कोनो मेर समझ में नहीं आइस तो वीडियो ला रोकव, जरूरत पड़े तो दोबारा भी देखव, ठीक है। तो संगवारी हो, अब हमन उत्तर के जांच करबो, ठीक। तो दू तरीका से ये जो समीकरण हवय, वोला हल करके दिखाएं। दोनों तरीका से x के मान 5/8 आइस, ठीक। X का है चर राशि, ठीक है। और ये समीकरण का हरे? एके प्रकार के चर राशि हवय। देखो, इहू मेर x है, उहू मेर x है, तो एक प्रकार के ही चर राशि दे हवय, एकर सेती ये समीकरण ला एक चर वाले समीकरण हमन बोलबो, ठीक। अब एकर उत्तर के जांच करथन। तो संगवारी हो, उत्तर के जांच करे बर का करना है? ये समीकरण ला लिखना है, ओमा वो x के मान हवय ओला भरना है, ठीक है। तो चलो, लिखथन हमन, ठीक। तो का हवय? 2/5 हवय, ओकर बाद x है, ठीक है, मैं लिखत हूँ मैं 2/5 x धन 10 बराबर 2x धन 3, ठीक है। अब x के मान ला भरव। तो संगवारी हो, ए मेर हमन ला x के मान लिखना है। तो एमे लिख देता हूँ मैं 2/5, ठीक। एक्स के मान कतका मिले हमन ला? 5/8, ठीक। अउ एती बर का हे? धन, अउ एती बराबर, अउ 2, एकर एक्स अउ 2 के बीच में का होवत हे? गुणा, ठीक है। कुछ नहीं है, मतलब गुणा के चिन्ह है, अउ एक्स के मान लिखा हुआ 5/8, ठीक। अब एती का है? धन 3, ठीक है। अब एला आप मन वितरण नियम लगा सकत हव। पहली ये 2/5 के गुणा होही 5/8 मेरा, ठीक है, एला ऐसे लिख देता हूँ, ठीक। और ओकर बाद ये 2/5 के गुणा होही ये 10 मेर, ठीक। एकर हर में कुछ नहीं है तो 1 लिख दो, ठीक है। अब एकर हर में भी कुछ नहीं है तो 1 लिख दो, है ना। तो एकर से भी अब एती ल हल करथन तो 2 पंचे कतका हो गए? 10। नीचे के गुणा नीचे मेरा, ऊपर के गुणा ऊपर मेरा, 8 एकम 8, धन 3, ठीक है। एकर हर में कुछ नहीं है, एमा लिख दो 1, ठीक। अब आगे हल करथन तो 2 पंचे 10, 8 पंचे 40, ठीक है। अब एला देखो, 2 दहाम 20, 5 एकम 5, ठीक। अब येला देखो तो का होही, एकर हर ला हमन ला बराबर करे ल पड़ही, ठीक है। तो हर ला बराबर करे बर का करबो? एकर हर में 1 है तो 10 मेरा 1 के गुणा कर दो, है ना, अउ 8 मेर भी 1 के गुणा करो, ठीक। ओकर बाद धन, ये 3, एकर हर में 8 है तो एकर में 8 के गुणा करो और एकर नीचे में भी 8 के गुणा करो, ठीक। यही प्रोसेस ला एकर हर बराबर करे बर लिख दो कि ये 10 मेरा 5 के गुणा करो एकर हर मा, और ये 40 मेर भी 5 के गुणा करो, धन ये 20 मेरा 40 के गुणा करो, काबर एकर हर मा 40 है, ठीक है। और ओकर बाद ये 5 मेर भी आप मन 40 के गुणा करो, ठीक है। एती बर का होही, ये हा 10 एकम 10, 8 एकम 8, ठीक है, 3 अट्ठे 24, 8 एकम 8, ठीक। तो देखो हर ह बराबर हो गए एकर, है ना। अब आगे बढ़थन, तो एला देखो 10 पंचे कतका होही, ये हा 50, ठीक है। ये हा 4 पंचे 20, मतलब ये हा आही 200, ठीक है ना। अउ एमे लिख देथव धन 20 चौक, 2 चौक 8 हो गए, ठीक है, अउ दो ठो शून्य, तो ये हो गए 800, ठीक। 20 अउ 40 के गुणा होही त, अउ 5 अउ 40 के गुणा होही तो 5 चौक 20, मतलब आही ये ह 200, ठीक, बराबर। एती का है, ए हर ह बराबर है, तो एक बार लिखबो तो 10 धन 24, हर ला लिख दो एक बार, ठीक। यहू डहर इसने कराओ, हर ला एक बार लिख दो, 800 धन ये 200, ठीक। अब ये दोनों जोड़बो तो का ही ये ह 34/8, ठीक है, काबर 24 और 10 जब जुड़ही तो 34/8, ठीक। एला जोड़ो तो 800 में 50 जुड़ही तो 850 बटे 200, एती आगे 34/8, ठीक। अब संगवारी हो, का करना है, येला हमन ला सरलतम रूप म तोड़ना हवय, ठीक। तो एला कैसे तोड़े जाए, अगर 50 से भाग देबो, पहली तो एक एक शून्य काटो, एक शून्य कट गे और एक शून्य कट गे, ठीक। अब 85 मा 20 के भाग देना है, तो हमन ला का मिलही, 5 के भाग देबो, यदि 5 के भाग देथन, ठीक है, ऊपर नीचे दोनों मा 5 के भाग दे देथन, तो 5 चौक 20 कट गे, ठीक है, अउ 17 पंचे 85 होथे, तो 5 के पहाड़ा जब हमन 17 बार पढ़बो, तो हमन ला 85 मिल जाही, ठीक। एती समान संख्या के भाग दो, 2 चौक 8 हो गए, ठीक है, अउ 17 दूनी 34, तो एमे रही 17, ठीक। तो एती बर हे 17 अउ एती बर हे 4, इहू डहर हे 17 अउ एती बर हे 4, ठीक। तो संगवारी हो, दोनों पक्ष हो गए बराबर, right hand side is equal to left hand side, ठीक है। या फिर बोल सकत हव बायां पक्ष बराबर हवय दायां पक्ष के, ठीक। संगवारी हो, उत्तर के जांच में कुछ नहीं करे हन, पूरा हमन हा खाली जोड़ना, घटाना, गुणा, भाग करे हन। बहुत ही आसान हवय, ठीक है। ध्यान से देखू, यदि कोई मेर समस्या हो गए तो मेर वीडियो रोकव, जरूरत पड़ गए तो दोबारा भी देखव, ठीक है। लेकिन एमा हमन कुछ नहीं करे हन, खाली गुणा भाग करे हमन, ठीक है। येला हमन छोटे रूप में दर्शाए हन, ठीक है। तो एकर ऊपर नीचे में हमन 5 के भाग देन, ठीक है, है ना, 5 के भाग देन, या फिर बोल सकत हो आप मन 50 के भी भाग देव, काबर शून्य शून्य पहिली काट दे रहे हो, एकर सेती बोले 5 के भाग। और यदि शून्य के साथ यदि लेहू तो ऊपर और नीचे दोनों में 50 के भाग दहा, और एती ऊपर नीचे में 2 के भाग देन तो 17 बटे 4, 17 बटे 4 मिलिस, तो दोनों पक्ष का हो गए, बराबर हो गए। तो जब दोनों पक्ष बराबर हो गए, मतलब ये x के जो मान है 5 बटे 8, वो है ये समीकरण ला संतुष्ट करत है, और संतुष्ट करत है मतलब x के मान बिल्कुल सही हवय, ठीक। कैसे पता चली संतुष्ट करत है? काबर x के मान रखेन तो दोनों पक्ष बराबर आ गए, ठीक है। अब बराबर आ गए तो एकर से पता चल गए कि ये जो मान हवय वो बिल्कुल सही हवय, x के मान 5 बटे 8। तो संगवारी हो, ये तरीका से ये जो प्रश्न रहिस हे, वोला मैं आप मन ला दू प्रकार से हल करके बताएं और साथ ही संगवारी हो उत्तर के जांच करके भी दिखाएं, ठीक है। संगवारी हो, हो सकत है वीडियो बहुत ज़्यादा लंबा बन जाथे, लेकिन का करौं, जरूरी हवय आप मन ला जो तरीका से बन सकत है वो तरीका से आप मन ला बताऊं, साथ ही उत्तर के जांच भी करे ला सिखाऊं, ठीक है। कोई बड़े बात नहीं है यदि वीडियो ज़्यादा लंबा बन गए, बड़े बात ये रही कि आप मन ला समझ में आना चाहिए, ठीक। तो संगवारी हो, यदि जो समझाए के प्रयास करें, अगर आप मन के समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू और घंटी के बटन ला दबाए बर भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी ये चैनल में मैं आप मन बर वीडियो अपलोड करहूँ तो ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही और आप मन वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, अगर आप मन ला ये जो समीकरण के अध्याय हवय, एकर से संबंधित बहुत सारा वीडियो अउ देखना है, तो वो सब वीडियो आप मन ला नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में मिल जही, जो मैं अभी तक पढ़ा चुके हूँ, ठीक है। समीकरण से संबंधित जो बिंदु हवय, जो तथ्य हवय बहुत सारे, वो आप मन ला नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में सब वीडियो के लिंक मिल जही। अउ संगवारी हो, साथ ही प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह अतका ज़्यादा खराब हवय कि ओमन ह प्राइवेट स्कूल में भी नहीं पढ़ सकय और ना ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय, ठीक है। तो संगवारी हो, एक निवेदन जरूर करहूँ आपसे कि मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ के वो गरीब लइका मन तक पहुँचाए में आप मन मोर मदद करव, ताकि आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से मिल सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।